संदर्भ आए पर और भाव नृत्य के जरूरत बा। हमारे के कहतारी लोग तम कहे खातिर तो ढेर कहती, लेकिन थोड़ा सा जो था फरमाइश बात गाना साहेब हमारे कहानी और के कितना नाजायज काम बा, जितना गाना जे बा औरत पर बा, जितना गाना लोग कचरा गावता खाली जनाना पर बा, मर्दाना पर गाना नहीं। आए पर भारत ऑनलाइन बन कहले हमने के रेडियो स्टेशन जात रहियो बूढ़ो का संग तब फील्ड में पहले गवा के सुनी लो वो शब्द में कह दिया जाइए जो बनो तब के ना कर ये ना हो के और तो ये ले कचरा का गावत आलो नया कलाकार ना हमने का युग में नाच रहे तो बाई जी के नाच रहे राजा दरबार में जाई 1 घंटा वो बाई जी भई हो नची हो ओकर बाद हमने के नाच तो नचियन भई गाना बजाना पहले वो तरह जे बाई जी के नाच आए बा और तो ऑर्केस्ट्रा कैसन लोग वो तो लड़की सब अपना कमाए खातिर पेट खातिर तन बदन देखावा तारी पाए पहिर के सनो पहिर के अपन गावा तारी हेंगा करत तारी बड़ा काम हेंगा तो नहीं करत बा खूब यही पर बड़ा दोसर बात बाकी यह धर्म दूसरा का बेटी पतो के इज्जत देख के खुश भय बड़ी गलती बात बा। भोजपुरी के पढ़ाई भोजपुरी का हमने के भाषा हो आएंगे जाएंगे खाएंगे पिएंगे ये भाषा हो। अब भोजपुरी में हमन यहाँ के रो छोटा हो। अब भोजपुर के आरे जिला के रो बड़ा हो। हमने क्या कहला कि यहाँ बड़ा पहाड़ बा, यहाँ बड़ा मार भात खम्मार भात खैलिया जीना मार कहीं की भई थे वो भोजपुरी भय मार पहाड़ हमारा कहले जो अब तो खैनी हो ना खैनी हो खैली कहीं ई भोजपुरी भय असली भोजपुरी खैबा उजर बा उजर लाल करिया पियर सब कोई देखता बोली हो। बाकी भोजपुरी का हो करिया करिया कुछ करिया कुछ लाल भभूका उजर भोजपुरी असली भोजपुरी में भाषा कहनी हो तंजीना इना कहो कारण बा ये बीनू चाखे भाखे नहीं लाख को जो कोए अब पोल्टो दूध के दही जमा के अब मथबे के घी हो खाइला पर स्वाद मिलेला बाबू जी कि हई पूरी हो हई बुनिया हो हई मलाई हो सुनला पर स्वाद मिली कि काई कहता रंग छपड़ा हमने के छपड़ा कहला काई छपड़ा कहे ना पर छो को वीर के पराजय कैला से छपड़ा ना पर सारण का हो सारण जिला तो बहे सारण गांव बा लहरापुर कलो सारण गांव वही ना कोई सारण बोले सारण हो आ छपड़ा जब अयोध्या से बारात चलो हो जनकपुर तो पैदल रेलगाड़ी ना रहे सवारी ना रहे कुछ ना रहे पैदल के राह रहे राह में 1-2 दिन ठहर आराम लग जाए। अच्छा पड़ा में आके 6 दिन पड़ाव पड़े रह 1-2 दिवस बारात के जहाँ तहाँ पर तो अड़ाओ
छापरा नाम पड़ल तो वहीं से 6 दिन पड़ल पड़ा छापरा पर यहीं से गई तो कामला नदी पर राजा दशरथ जी नया के नगरी बनौले बरल और वहीं राम जी के तिलक पड़ल बा और वहीं चारों भाई के नजर पड़ल बा विश्वामित्र जी के सतानंद जी के अपन राय कह के चारों जना के तिलक पर छपरा लोग कहता है ये कोरोना का हो बाबूजी कोरोना ना कुछ ना हो ये कली के कोप हो कली ऐसा हम के 1000 प्लेट उतर बंद हो जाता था आयो तो बीमारी बजे छूटते नहीं के सब देखते नहीं बा बिना कोप और कली के हम 100 वर्ष के बाद कहता नहीं लोग से हमारे देखे में पूरा नाटक में गांधी